काया कुटी खाली करेरो। ई पाच तत्वेर काया कुटी येन खाली करेर छ। वा। याडीर गाही कुट्या खाली वेगो। हाव। याडी आंग सफरेन लागी। शाबास। याडीरो सफर चालू वेगो। हाव। पछ ओरकन डॉक्युमेंट कतराक छ। हा। ओरकन खर्चा कतराक छ। हा। वो कुणसी गाडीम बेठी छ। हा। वो हसाबेती ओरो सफर चालू वेळो छ। शाबास। जीव मुसाफिर तोन जायेरो। पदरे माई काई रे। कैदी वेताणी अंग चालेरो। जीवा फिरा तोने जायेरो। नीलू, अचानक जर कती लढाई झगडा कती तरी वेगे। वेगे। कोई तरी फोन कर दिने। हाव। पोलीस वाळेन। वा। पोलीस वाळा आवगे भडकन गाडी लेन। हाव। पकडिया केन? चोरेनच। जत लढाई चालरी जेनून। हाव। ले जाताणीन केर हवाली कराच? पोलिसेर। जेलर पोलिसे कन। हाव। पण वती त्यांग काही वे वो परले देखाच, फक्त ये लाय ले जाय वाळे लोक छ। वा। वशेच प्रकारे ती, हाव। ये यमलोक सुद्धा वो जाय जाय वाळ छ। हाव। वते ती आव छ। हा। आते ती आत्मा लेन जाव छ। वा। वनूर हवाल करद छ। हाव। पच कार्यानुसार ओर जोर बजेट छ। हा। आपण जसो गाडी माई डिझेल घालेच आज 2000रो। हा। आपण गाडी 2000 पुरता चालेवाळ। वा। पच आंग जर जायेर छ तो आंग 4-5000 घालणू पडिय। वा। जसो मटेरियल आपणे कन रिय। हा। जसो आपणे कन भजन कीर्तन रिय। वा। जसो भगवानेरो कारभार आपणे कन परमार्थेर रिय। शाबास। वत्रीच गाडी चालेवाळ छ, पच वती ती आंग पुरे पॅसेंजर किंवा वतेरो आंग कारभार गाडी बदलेवाळ छ। हावनी। पच, हा। जना ई पोलिसे वाळ लेन आव छ। हा। जना दंडा लेताणी अन आरोपीन पकडन ले जाव छ। हा। पच कुणसे प्रकारे ती? कुणसे? आई नोटीस जामीन वेरी। पदरे माई काई रे। कैदी वेताणी अंग चालेरो। सेवालाल महाराज की। जय। वा, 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 धन्यवाद। एक वेळा टाळी वाजवताणी सेवालाल महाराज की। जय। धन्यवाद, धन्यवाद। भाऊ पाणी लादो जल्दी। जीवा मुसाफिर तोन जायेरो। आई नोटीस जामीन वेईनी। हा। पदरे माई काई रेईनी। हावनी। जना याडीन यमलोक लेताणीन जाय लागे, सूक्ष्म रूपेती आत्मा लेन जाय लागे। हा। याडीर कन जरी कतराकी लोक बेठे वेणो, तांडेवाळ, गामेवाळ, भाऊकी, भाईबंद, परिवार, परपंचा। हा। पण उ दखायवाळ वस्तू छेनी। उ दखान केनी आई छ काई? कोनी। उ जर कधी सेवालाल महाराज की। जय। वा, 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 धन्यवाद। एक वेळा टाळी वाजवताणी सेवालाल महाराज की। जय। धन्यवाद, धन्यवाद। भाऊ पाणी लादो जल्दी। जीवा मुसाफिर तोन जायेरो। आई नोटीस जामीन वेईनी। हा। पदरे माई काई रेईनी। हावनी। जना याडीन यमलोक लेताणीन जाय लागे, सूक्ष्म रूपेती आत्मा लेन जाय लागे। हा। याडीर कन जरी कतराकी लोक बेठे वेणो, तांडेवाळ, गामेवाळ, भाऊकी, भाईबंद, परिवार, परपंचा। हा। पण उ दखायवाळ वस्तू छेनी। उ दखान केनी आई छ काई? कोनी। उ जर कर मान दिने। हा। आई नोटीस जामीन वेरी। पदरे माई काई रेनी। कैदी वेताणी अंग चालेरो। दिलू। हा? अब घर फोन लगावा। हावनी। म फोन लगावू छू। वा। आणि घरेर लोकून कूछू। हा। तार पत्नीन। हा। हम दिलून वेच नाके करन। वा। काय? हा। कतरा तरी कोटी रुपयार माई हम दिलीपेन वेच नाके। हाव। अब बाई तू तार समाळ ये, पिसा लेल 4-2 कोटी रुपया। हा। जाय दिये काई तोन? कोनी। पिसा लिये काई हातेम? लेनी। पछ ये शरीरेर किंमत वच काई? वेनी। येर कोई किंमत काढे तरी काई? कोनी। पण अतरा जर मेंगो शरीर छ, हा। अतरा जर किमती छ, हा। सोने सारखी काया छ तार। पण जावच राखेरो ढेर। मर घाटे भजन रोए रो। बोल, बोल। गालो 84 री फेरी। वा, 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 वा। पचासारी छोडतानी। हानू काया कुटी खाली आपण एक दन व्याळ छ। हावनी। पछ वरे अंग, हा। काई साधेर छ। हा। ई फक्त मनख्या प्राणीन कळछ। हाव। दुसरे प्राणीपेक्षा शिल्लक फक्त बुद्धी देमेलो छ भगवान। हा। वो बुद्धिरो वापर करन जर कधी प्रगती पदेप जाया, हा। तर आपणो भलो विय। हाव। आत्मा कल्याण जर कधी करेर छ। हाव। तुकाराम महाराज भंडारा डोंगरा पर भजन बोलो। काई? सेवालाल महाराज सुद्धा, हा। खूप काही ओर मने मनेर माई किंवा ओर नामस्मरणेर माई, हा। आणि शंकरेरो अवतार आयो तो समाजे सारू। हाव। वो आयो तो एक कारणेती आणि वोन दुसरोच कारण मळगो। वा। प्रत्येक संतेर वात छ। हा। प्रत्येक संतेन दुर्जन मनख्या सतावछ। हावनी। कहा सतावछ? हा। की वनुरो कधीतरी वनुरो अनुभव देखे शिवाय, वनुरो परिचिती देखे शिवाय येनुन शांतता मळेनी। हावनी। करतानी ये माहिती लेवाळो कुणसो मनख्या आवछ? हा। कुण ठगवा आयो, ठगेन, ठगेन मारी। ठगवा आयो, ठगेन, ठगेन मारी। ए जोडी। ए भाई, कुण ठगवा आयो, ठगेन, ठगेन मारी। शाबास। ए, आये यमराज छाती पर बैठे। वा, वा, ए। ए जीवा शिवेरी तार ओ काटे। वेगो पूरो आयो तो हाटे ना, हाटे ना मारी। ए नगरे आयो लुटे नारा। ठगवा आयो ठगे ना, ठगे ना मारी। शाबास। ए नगरे आयो लुटे नारा। ई कुडी केरी छ। हावनी। ए, हाव। कुण ठगवा आयो ठगेन, ठगेन। मारी नगरी आयो लुटेन। जना, हा। याडी बापे कंती ई पुतळा तयार वछ। हाव। येर माई चेतना जागृत वेजाव, चैतन्य आत्मा, हा। चैतन्य जागृत वछ। ई जन बाळ जन्मेन आवछ, जन वरे कार्या जुजु घडछ, जुजु अंग कर्मेनुसार वोन शरीर मळछ। वा। पछ ई यमराज जन लेन आवछ, ये माहिती काढे सारू, ले सारू, वरो डेट खतम वेजावछ। हाव। वर तारीख भरा जावछ, वर घंटा मिनिट भरा जावछ, वा। वर सेकंद पुरे वेजावछ। हाव। जन वोन लेजायेर तयारी करछ। शाबास। जन ई कुडी काई केरी छ? काई? हा, आये यमराज छाती पर बैठे। कतेरो आयो। हा। म कम से कम 80, 85 वर्षे लगू, हा, येरे सोबत छु। हाव। आज लगू हमारो प्रेम र। आणि आज तू एक कुडी माईती ले जारो छी। वा। मोटो खेद वाटच, खेद वाटच। हाव। जन कुडी केरी छ, जे शेजाणी पाजाणी वेती, जे, हा, बोले चाले वाळी वेती, हाव, जो प्रेमी ओर सोबतेरी वेती, जेन ई कुडी केरी छ, या ओ सखी मारी मांग सजाओ। बोल, बोल। ए सेवेन बळन मन वाट लगाओ। आहा। मारो मालक चालो। रुटेन, रुटेन मारी। शाबास। ए नगरी आयो लुटेन रा। आयो ठगेन, ठगेन मारी। ए नगरी आयो लुटेन। ए, आओ सखी मारी मांग सजाओ। वा, वा, ए। सेवेन बळन मन वाट लगाओ। बोल, बोल। मारो मालक चालो। रुटेन, रुटेन मारी। ए नगरी आयो लुटेन रा। कुण ठगवा आयो ठगेन, ठगेन मारी। ए नगरी आयो लुटेन। जन आत्मा निकळन चालो। हा। पची कुडी केरी छ। हाव। ए फुफी। हाव। ए काकी। वा। ए नानी। हाव। सेवेन आव। हा। अब मारो मालक चलेगो। हा। अब मन सेवेन भळताणीन मन आंघोळी कराव। हाव। जे काई लत्ता कपडा, काई साबण सोडा काई लामेले विया। वा। मन आंघोळी कराव, कपडा पेरताणी अन मार सदगती करो। करताणी। हा। ए चंदन की लकड़ी बना दे खाट। वा, वा, ए। ए काई पामणेरी ओ देख रे वाट। हा। ओ डोली पर दुल्हन ले जा, ले जा ना मारी। ए नगरी आयो लुटेन रा। आयो ठगेन, ठगेन मारी। ए नगरी आयो लुटेन। आओ, बच्चा। घरे माईती वो प्रेतेन भार काढताणी आंघोळी करावचा, ओन कपडा पेरावचा, ओन साबण लगाताणी, हा, कपडा पेराताणी ओरो सारी साजा बाजा जे पेराविया, हा, हाऊ पेरायर बाद, हाव, जते तोणी एखादी पामण फोन करच, अरे कतरीक टेम छ? हाव। एक 10-20 मिनिटं रेगे, अब वठायवाळ छा। वा। करताणी आतेर लोके रे, अरे आटपो, हा, राती आभाळ वेन लगो। गामे गामेर मनक्या आमेले छ, जाणू घणम छ, वेळ कमी रेगी छ, अतरी सुद्धा आपणे कन वेळ रेनी, एरो विचार कोनी किदे। 60 ते 70 वर्षे आपणे माई ऊ मनक्या र, अन आज आपणे माईती कायमेरो जारो छ, हा, तरी आपणे कन है त गडबड करा छा। अरे, चालो जल्दी, आभाळ येरो, यूं करो, तू करो, लकड़ी लाओ, फलाणो, पचा, चाहे चंदन की लकड़ी बना दे खाट। ए काई पामणेरी ओ देख रे वाट। ओ डोली पर दुल्हन ले जा, ले जा ना मारी। ए नगरी आयो लुटेन रा। ठगवा। आयो ठगेन, ठगेन मारी। ए जोडी। ए नगरी आयो लुटेन। असे प्रकारेती एक चार लकडीर खाट बांधताणी अन आपण ओन लेजायर तयारी करा छा। जत स्मशान भूमी छ, ओ भूमी पर लेजाताणी आंग लेजायवाळ कुण कुण छ, ओज घरेर मनक्या, हा, ओज भावकी, ओज आपणे पोरपोर्या, दुसरे कोई छेनी, आपणेच मनक्यान आपणेनच लेजावं लागच। करताणी चार जणा भळताणी खाट उठाए। हा। ये वोई डोली प देन लेटाए। हा। ओ डोली पर दुल्हन ले जा, ले जा ना मारी। आणि ऊ प्रेतेन वठायेर तयारी वेजावछ। हाव। जना चार जणा भळताणी खाट उठाए। चल। कोई डोली प देहेन लिटाए। बोल, बोल। चारी दिशान धू उठे उठान मारी। बोल, बोल। ए चारी कोनान मार रोज फेरी। ए, ओ डोलीरी मुकामा भेडा भेडा ना मारी। ए नगरी आयो लुटणारा। आयो ठगेना, ठगेना मारी। ए छोरा। ए नगरी आयो लुटणारा। असे प्रकारेती आपण नगरी लुटायवाळ छ। खरोज खर। पच वोर सारू मरावे परी कीर्ती रूपी उरावे। वा। संतांच्या संगती मनोमार्ग गती। आकळावे श्रीपती येणे पंथे। श्रीमंती आपले सोबत आयवाळ छेनी। हा। आये छा खाली हात। हो। जायेर छ बी खाली हात। वा। पण आये छा जना बी लाये छा। हो। जे संचितेम छ, जे प्रारब्धेम छ, जे भाग्येम छ, हावनी। उ लामेले छा ना तर फेडरे छा। हावनी। अब खरो काम करमेले विया जको आत सुकेती भोगरे छा। हा। खोटे काम करमेले विया तो दुख भोगरे छा। वा। एक गंगा जको एक संसार छ, दुखे सुकेर दोई किनारा छ। वा। पच आपणेन जतेतोणी दुख आपणे शरीरेम आयेनी, वतेतोणी सुखेरो अंदाजो कळेनी। निरा सुख जर कती रो, हा। तो उ बी वेवाळो छेनी। करण, ये भजन सामंताईन मुंबई पोलीस कुमारी रेणुका नामदेव राठोड येनु सामुती 51 रुपया, सीताराम धोंडी बाडे येनु सामुती 21 रुपया, लक्ष्मण नवनाथ जाधव ये भाऊ सामुती 21 रुपया छ। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रमेम सुरुवात। पच आपण आये छा कतेती? हा। अरे, या तर कतरा दने सारू आये छा। हा। आंगेर तारीख डेट आपणेन मालम छेनी। छेनी। कमी वेळेर माई जर साधेर विया। हा। भक्तीर मार्गेम जर लागेर विया। वा। भगवानेन जर प्राप्त करेर विया। हा। वोर सारू घणी वस्तुरो त्याग देणू पडच। हा वा। भगवान फुकट वेयनी र। हा वा। तुकाराम महाराजेरो शेवटचा दिवस गोड होगा। हा। एवढी मीराबाईरो बी गोड वेगो। हो। याच्यासाठी केला होता अट्टहास. शेवटचा दिवस गोड व्हावा. ई आपण कसे सारू केरे छा? हा। संतेरो प्रमाण। हो। ये घरेर माई वो बापूरो सांभळो मा। हा। बापू छ आणि याडी चलेगी। वा। सरासरी 70 वर्षेर वय छ। हा। याडी, ई कुटुंब परिवार नानक्यासो छेई। चार बेटा, हा। चार बोडी, हो। आणि तीन बेटी, वा। तीन जमाई, हा। एक विचारेती रेणू। शाबास। ई कारभार चलाणू। हो। ठाल स्तुती कोनी करते आपण। हावनी। पण दिखावा काम जको डोळा समोर जे दखारो छ ई खरो छ। हा। काही मनक्यान पटच, काही मनक्यान पटेनी। शाबास। पण जेरे जेरे प्रारब्धेम रच ऊ मळच छ। हो। आणि अब जे कष्ट, कबाड कष्ट कररे छा संसारेम क परमार्थेर जको अब जे कररे छा नी, हा। जको ई आंग मळेवाळो छ। वा। पच हजार उबारी जन्म लेताणी आये छा। हा। ई आपणेन कल्पना छेनी। छेनी। आंग जन्म लेर छ, पण लेर छ कु? कु? लेर छ कुणसे प्रकारेरो? हावनी। ई आज आपणे हातेर माई छ। वा। पण वोन केर संगतेम जाणू लाग्य? केरे? वोन काई करणू लाग्य? हा। ज्ञानेश्वर महाराज के लागो। हा। तृण अग्नी मेळे समरस झाले, हो। तैसे नामे केले जपता हरी। वा। मीराबाई नाम जपी। हो। लाग वतरा जपली ती भरपूर तो केर खेतेम काम करेन लगी? हा। कृष्ण भगवानेरे। वा। हरी नामेरी करलो खेती। करलो आपणे नामेती। जर हाऊ खेत जर आपणे नामेन जर वेगो। हा। पण लहर काई रेगो जको करताणी। हा। आपणेन जर ऊ मिटायेर जर विय खबा डबा। हा। जर ये जीवनेरो दुःख सुख जर मिटायेर जर विय। हो। वोन काई लागिय मालम छ काई? काई? राम नामेती मिटाय अंधारो। दादा कोई छेनी तारो मारो। राम नामेती मिटाय अंधारो। दादा कोई छेनी तारो मारो। ध्यान धारणा लाग्या। वा। पण यज्ञ हवन लाग्या। हाव। अब आपल्यान कुट्या भांदेन वेळ छेनी। हावनी। अब एखादी हिमालयाम जायन वेळ छेनी। हा। अब सारी मन विचलित वेगो। हाव। और सारू काई लागिय मालम छ काई? हा। सद्गुरु लागिय। वा। सद्गुरु असता पाठीशी राखा। इतरांचा लेखा कोण करी? राम नामेती मिटा अंधारो। राजा कोई छेनी धार मारो। राम नामेती मिटा अंधारो। राजा कोई छेनी धार मारो। देवे शिवाय सुनी जिंदगानी। वा, वा, वा। ए कोई लेनी दुखेरी कहानी। ए कोई लेनी दुखेरी कहानी। कोई लेनी दुखेरी कहानी। ई तो तारो जतोन भोगेरो। राजा कोई छेनी धार मारो। राम नामेती मिटा अंधारो। राजा कोई छेनी धार मारो। देवे शिवाय सुनी जिंदगानी। बोल, बोल। हे कोई लेनी दुखेरी कहानी। हे कोई लेनी दुखेरी कहानी। कोई लेनी दुखेरी कहानी। ई तो तारो जतोन भोगेरो। राजा कोई छेनी धार मारो। राम नामेती मिटा अंधारो। राजा कोई छेनी धार मारो। दिलू। हा? चालतू चालतू। हाव। एखाद वेळा काहीतरी ऍक्सिडेंट वेगो। वा। किंवा एखादी काहीतरी वस्तू लागगो। हावनी। आती तिचं टांग तुटगी। तुटगी। दर्द केन वच? जेन लाग जेनच वच। दुसरेन वच काई? वेनी। मार सरीको लाख रुपया लेन दवाखाने भरती ये तार सारू। हाव। वरती परती पामण थोडा घाण करताणी तार जर किंटरेट आचो जर विय, हा। तार जर पोझिशन आच विय, वा। तारो आचो जर व्यवहार विय तो ताती भेटेन आय, नारळ पाणी लाय, पेढा लाय, काही लाय। हाव, हाव। पिसा लेताणी डॉक्टरेन किय। किय। अरे 60,000 काय घेतो, 70,000 घे। हा। पण ह्या माणसाला चांगला कर। वा। म्हणजे हे दोन तीन वस्तू पण वाजितोय। हा। आणि झील पण करतोय। वा। आणि ह्याच्या भरोश्यावर सगळ्या महाराष्ट्रामध्ये फिरतोय। वा। पण ऊ डॉक्टरेन काही काचा आपण, हा। याला चांगलं करायचा प्रयत्न करा। हा। पण चांगलो करनाकच, हा। आछो करनाकच, हाव। पण जे दर्द दुखे वाळो दुसर कोई लच काई? कोई लेनी। ई तो तारो जतोन भोगेरो। राजा कोई छेनी धार मारो। राम नामेती मिटा अंधारो। राजा कोई छेनी धार मारो। चाल। सोबते मया येनी चांदी सोना। वा, वा, वा। हे माटीमा मलागो माटीरो खिलोना। हे माटीमा मलागो माटीरो खिलोना। माटीमा मलागो माटीरो खिलोना। एकलो ज समजान बेटो वेरो। राजा कोई छेनी धार मारो। राम नामेती मिटा अंधारो। राजा कोई छेनी धार मारो। सोबते मया येनी चांदी सोना। हे माटीमा मलागो माटीरो खिलोना। हे माटीमा मलागो माटीरो खिलोना। माटीमा मलागो माटीरो खिलोना। एकलो ज समजान बेटो वेरो। राजा कोई छेनी धार मारो। राम नामेती मिटा अंधारो। राजा कोई छेनी धार मारो। मट्टी का पुतला, हा। मट्टी में जाए, हाव। फेर नजर न आए। न आए। ये पाच तत्वेरो शरीर, हाव। वाळेम वाळ चलेगी। हा। अंगारेम अंगार चलेगो। चलेगो। आकाशेम आकाश चलेगो। चलेगो। मटीरो मटीम चलेगो। हावा। पाणीर पाणीम चलेगो। वा। से जेर जेर वेटन लेल दे। लेल दे। आय ते पामण। हा। जेर जेर वो होटो धासगे। चलेगे। पछ एमाई काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर ये जे इंद्रिय छ। हा। वो भी आय ते बादेम। वा। जुजु वयेती मोटो वेतो चालच छोरा। हाव। वतरा वतरा अंग काई जको क्रोधित वच न काई जको शानदार वच। शाबास। काई काई मास्तर जको आछो माल शिकावच, काई काई मास्तर जको शिकावच पण शिकेवाळे धडे रेनी। हावनी। अनेक वातेर वरमाई विचार छ। हवा। अच्छा, ये मरघाटे लग जायवाळे ये लोक छ। हा। आपण केरे ता येनूनच केरे कोनी, जनरली ये ई वात छ की जो जो अंग चलेगे छ, वनूर आपण काई देखरे छा, ई अस्तित्व देखरे छा, याडी चलेगी, लार काई लोक चलेगे, वो चलेगे, आज आपण छा, सवार आपण जायवाळ छा, पण जाय तो वाळ छा, पण आपणे सारू काई करेर छा? काई? नामासी विन्मुख तो नर पापिया। वा। हरी विन धावया न पावे कोनी। हा। पुराणे प्रसिद्धी बोलिले वाल्मिक। हाव। नामे तिन्ही लोक उद्धरती। शाबास। कुण केरोच? हा। वाल्मिक ऋषी केरोच। हावनी। नामासी विन्मुख तो नर पापिया, जेर मुखेम नाम छेनी, हा, वन नरक भोगेनाजी जाणूच छ। हाव। जर कती एक वणा जन्मेना, ये जन्मेम ई शरीर मळगो छ, येनाजी डबल जर कती मांगेर विय, हा, तो मरावे परी कीर्ती रूपी उरावे। जर कती नामेती उरेर छ, हा, सत्कार्य जर करेर छ, हा, तो वन परमार्थिक वेणू लाग्य, वा, गुरु करणू लाग्य, आचार विचार शुद्ध करणू लाग्य, खानपान सदाणू लाग्य, प्रत्येक वातेर विचार छ। जर ओवडी जायर विय, तो ई साधू संतेर ल्याबी छ। शाबास। राम नामेती मिटा अंधारो। आता कोई छेनी तारो मारो। राम नामेती मिटा अंधारो। आता कोई छेनी तारो मारो। तारो मारो कोई छेनी। हा। आज याडी सारू आपण कोई छेनी। हा। आपण प्रेमेती रेणू ई गरजेर छ। तम कियो ई महाराज केरो छ, कोई केरी छेनी। हानू भाग छेनी। आपणेन प्रेमेती रेर छ, एक विचारेती रेर छ, एक जुटेती रेर छ, एकमेकेन प्रेम देर छ, मान सन्मान देर छ, थोडा दनेर पामण छा, एकमेकेरो नाम निकळी चाय, एकमेकेर कीर्ती वाढी चाय, एकमेकेरो कधीतरी जग जाहीर वेई चाय, कधीतरी सतमार्गेन लागी चाय, करतानी आपण काही जागा मोठापण दाचा, वन मान सन्मान दाचा, असे प्रकारेती ठालो कोनी, हा, असो सन्मान वन मळी चाय। जते तोणी पीए साहेब आपण वानी, हाव, जते तोणी आपणे पेपर क्लिअर जायनी, हाव, वते तोणी आपणेन बी पीए साहेबेर खुर्ची मळेनी। मळेनी। जते तोणी ओरिजिनल महाराज वानी, जते तोणी अभ्यास करानी, जते तोणी आचार विचार आपणे कळेनी, जते तोणी लारेरो सारी जीवनेरो, गुरुरो, ज्ञानेरो साठा आपणे कन वेनी, वतोणी आपणेन बी हाई कार्य करे जायनी। हाव। घणेच महाराज लागवतरा छ, पण दी दी भजन, चार चार भजन, जसो जसो वेळ प्रसंगी आवछ, वो हसाबेती चालछ। काई बाबू? काई केरे कोपट? नाही, संपेर कोनी, तमार ઉપર છે। संपेर। Hello, hello. वेळेरो बंधन छ। येरे नंतर ज्योतिराम महाराज वनोलीकर आपण भजन सादर करणू, उत्तम महाराज थोडकाम समाप्त कर नाखणू। आणू लागो रे दयाळू भजनेमा। यादो सेवा भाया, गायो ब्रह्मचारी, गायो ये कसारे आए। मांडू पदर झोळी भर धनी रहे, रहे। सेवा भाया, गायो ब्रह्मचारी, गायो ये कसारे आए। हा, ओवडीती मेसेज आयच की बापूनेन जेवण कोणती कितेच काही छिजार, तर एक 10-5 मिनिटं बोलो करन केणो चुनरो। पचा, ई जीवण बार बार मळेवाळो छेनी, एक वणा मळो छ, एर सारू आपणेन काई करेर छ? हा। दिलू। हाव। येन जर खटपट जर मिटायर विय, हा, जर भगवाने सामू जर जायर विय, हाव, सतमार्गेती जर जायर विय, हवा, तो वर सारू काई करणू लागिय? काई? आपण कत बर्बाद वेरे छा, हा, आपण कत लार पडे छा, वा, आपण कुकाई नरकेम जारे छा। हाव। जीवन वेरो बेकाम रे मनवा, करा भजन हरि नाम रे। तारो जीवन वेरो बेकाम रे मनवा, करा भजन हरि नाम रे। मार बापू बेटो रो। हा बरे। ई टोपी वाळो बापू। हा। जन काई 2-3 वर्षेर छोरा रहू। हा बा। जन कोई भी वठाताणी हनु मुंडो चुमला ये मार बापू रो। हा। इदे की बाळ बेठे रे देख बारीक बारीक। हा। जन ई बापू ओर याडी बाप, ओर याडी बाप र आणि ई बारक्या असो बाळ र। हा। आणि वन आंघोळी बिंगोळी करत आणि कपडा गिपडा पेरान असो चकपक रनी चेंडू सरीको। हा। जन वो बाळेरो मुंडो चुमला। काय चुमा? हनु, हा। आणि अब देखो 70-80 वर्ष कन चलेगो। हा। अब मुंडो चुमे सरीक रेगोच काई? हे। कोनी? हा, जीवन वेरो बेकाम रे मनवा, करा भजीचा हरी नाम। हावा। तर ठीक छ, काई हरकत छेनी। हा, ए भजनेन सांभळताणी हाव। विश्वनाथ भाऊ राठोड रे, सरपंच। वा, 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 वा। ये तांडेरो सरपंच, सरपंच म्हणजे शेन लेन चालेवाळो, वा। शेन सुरक्षित रखाडेवाळो, वा। कधीतरी अंधकारेम न रखाडेवाळो, हा। वजाळेम लाय सारू, हाव नी। सरपंच साहेबे सामुती, हा। 100 रुपया दान स्वरूपे मायाचं। धन्यवाद, धन्यवाद। वा। गोपाल कृष्ण भगवान की, सियावर रामचंद्र भगवान।